তবে এহে কলি কালে দেখায় হে কলি কালে খাটে পারলে আর হে সাওয়া নচল হেলে দিন 12টায় রাত তখন কেউ নেহি যাবথুন খালি রে তখন কেউ নেহি যাবথুন খালি রে हमर 300 धानक चाष वास्तव चाष लेकिन यह तक पानी है नहीं नकी ना हमर 300 धानक चाष तावई हेली मोटा बास 300 धानक चाष तावई हेली मोटा बास এখন মান মুরাদ সভে গেলি রে মাইরি গো এখন মান মুরাদ সভে গেলি রে কেসে হামর বেটাটা রঙিন পুতো বাঘিন নাকি না এখানে গোর পুতো ঝপটি মরা বথরে বাছারা নাকি না গো देखबे है लौतन लौतन जगला ढोकत न नक गिला इतना बड़ा बड़ा कह के 1 इंची कह के और हटिन इतना सुंदर नक पालिशटा देखिक ना जब चीती सा तो नचले मानतो हम हैं ताले सावधान रहते हमर बेटाटा रंगीन भूतो हो बाघिन देखा जीवंतै मरण हेली तबे एह बूढ़ा हाड़े हमें खाटी घामा घामी और रुगड़ी माटी चोटाई बेटा के बोनाई देलियोग जमी बेटाई सभे कुछु गेला भूली रे बेटाई सभे किछु गेला भूली रे एखन बिहा करल परे किना हलक जानिया गो इतना दिन तो बड़ी व्यस्त रहे लागो और बिहा करल बाद हठात की भेले जानिया न एखन जसन जियो को सिम गिला के चाणे मार बीएसएनएल करे थिन न ओ रकम हे गेले केसन बेटाई बिहा करल परे हमका भालाई तोरे तोरे जसन माताल कड़ाई भालती रे बच्चा बेटाई बिहा करल परे हमका भालाई तोरे तोरे आरो पासान फाटा मुहे बोली रे नकिना देखबे है जदि तोरा छुआटा कहूँ जाने ठिंडाले
মোটরসাইকেলটা স্টার্ট করলে কইস কিনা যে এখন আমি তো খেরা চাতলে ঘুরিয়া হই নাকি না আর যদি ওকর বাপটা যদি কোনো পুছল আহে কাহা যাহা বেটা কতে কাহু যাবে সে তখন ছালা বুড়াটা আগু দিকে ছন্দরন্দ হেবে নি করত নাই গো आज जदि ओकर बहुदिन पूछले कहाँ जाइया तबे कोई काहो एकटू खेरा चातर से घुरी के फेरन लवली आनी देबो ना कि नाई गो तखन हले कतेक सुंदर बात रे बाछा सुनले उटा गात्ता हेमाल हे जाय बेटाई बिहा करल परे हमका भलाई तोरे तोरे आरो पासान फाटा मुहे के बोली रे हमर बेटाटा रंगीन पुतो बाघी देखा जीवंते मरल बेटाए भाई बहन के कोहन बेटाए भाई बहन के कोहन जा तोहरानी चूल्हा अरे सास ससुर के लगी देनी आपल कोला नकिना गो है घरे कर बूढ़ा बूढ़ी गिला खातिर पकौड़ी आ सास ससुर खातिर है आपेल कोला छौहाड़ा साथाड़ा काजू तो खराब नहीं होत को तो सही रकम को है ई बाबा इला बोइरा तले ना किनारे बाबा है ना आजकल मेहरा रुए ढेर बोइरा जात हमें के पासक व्यापार आओ पर ना गो बैठा अपन अपन जगह लेके बैठा कोनो बात नहीं এটা একটা আমরা শঙ্কর মাস্টারে বড়িয়া চিজ করলা সেই খাতির তো আর নাই তো এতনা কোন ডিজে বাজাতে লোক তো কেউ পাশে নাই রইতলা কি বকইতলে তো বাস এটা আমরা করে কাহি এটা আমরা নিজে লাগি সেই খাতির কি কহ এই গীতটা মে তনি বড়িয়া से सुना তবে বেটাই ভাই বহিন के কোহেন যা তোহরা চুলহা अरे सास ससुर के लगी देनी आपल कोला मुहे के मधुशाला खाली रे देखा मुहे के मधुशाला खाली रे एखन बाप के कहे कुबा एखन बाप के कहे कुबा आर बहु गले चुमा आर लीलज साजी बुले कुल्ही रे बेटा लीलज साजी बुले कुल्ही रे हमर बेटाटा रंगीन पुतो बाघिन देखा जीवंत मरण हेली
তবে বংশ রক্ষা বেটা এহে দুনিয়ায় আর ভাতে কাঁসা কেউ করিয়া না জিয়ে ধর্ম যুগে লাহে চলি রে ধর্ম যুগে লাহে চলি রে এখন নাই বিবেক ইমান দুই একটা জন্মি জাতি বেমান নাকি না গো হেব হত না ওরকম এ লোদকি আরি খাইকে লোদকি আরি পড়িকে আর যদি কোনো নকরি হয়ে গেল তো রাঁচি কর একটা ফ্ল্যাটের হতা ক রাঁচি রही কোয়ার্টার আর यहाँ माई बापे खोज बथे कोवाटर कोने देते तोरा गांव मुखिया नहीं देते ना तेसने तबे এখন নাই বিবেক ইমান তুই একটা জন্মি জাতি কি বেমান আজ দেখা লাল দিকে ডহন ডালি রে আজ দেখা লাল দিকে ডহন ডালি রে আমার বেটাটা রঙিন পুতো বাঘিন দেখা জীবন্তে মরণ হেরি